हेलो दोस्तों, स्वागत बा आप सभी के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों, आज हम भोजपुरी के 4 ऐसे एक्टर के बारे में बात करब जे कई फिल्मों में काम करने के बाद भी आज के समय सुपरस्टार के लिस्ट में जगह ना ही बना पाई। नंबर पहला पे बाटे राधेश्याम रसिया। दोस्तों, राधेश्याम रसिया भोजपुरी इंडस्ट्री के शुरुआती गायकों में से एक मशहूर नाम बा। राधेश्याम रसिया आज से 2 दशक पहले भोजपुरी के लिए जौन गाना गात रहा वो गाना में इतना गर्माहट रहा कि बारात में गोली तक चल जात रहा। बिना कोनो सोशल मीडिया इंटरनेट के राधेश्याम रसिया भोजपुरी इंडस्ट्री के सुपरस्टार बन गई रहा, जेमे इनकर सैया मारे सटासट फुलौना फाट जाइयो मशहूर गाना रहा। लेकिन दोस्तों, समय के साथ साथ गलत संगत के कारण ये भोजपुरी इंडस्ट्री में से गायब होत चल गई और आज के समय इनका नाम फ्लॉप सुपरस्टार की लिस्ट में शामिल बा। दूसरा नंबर पे बाटे सुनील छैला बिहारी। दोस्तों, ये नाम तो आप सब जरूर सुन ले होगा। एक समय ये एक लोक गायक अभिनेता रहा और ये भोजपुरी और मैथिली भाषा में गाना गावत रहा। छैला बिहारी अपने गाना और कलाकारी से लोगन के दिलों पे राज करत रहा। छैला बिहारी भोजपुरी क्षेत्र में एक अलग मुकाम हासिल कैले। हम आप लोगन के बता दें कि छैला बिहारी अपन फिल्म में स्वयं गाना गावत रहे, लेकिन समय के साथ साथ इहो भी फ्लॉप स्टार की लिस्ट में शामिल हो गई। तीसरा नंबर पे बाटे विनय आनंद। दोस्तों, इनकर जन्म वर्ष 1978 में मुंबई में भइल रहा। इस 60 से भी ज्यादा हिंदी और भोजपुरी फिल्म में काम कैले बाटे। विनय आनंद बॉलीवुड में भी हाथ आजमाए के कोशिश कैले, लेकिन बॉलीवुड में उनके कोनो खास काम ना ही मिलल। ई अपने समय में कई सारी फिल्मों में काम कैले बाटे, जेमे से कुछ हिट रहल और कुछ फ्लॉप। दोस्तों, हम आपके बता दें कि आज के समय में विनय आनंद फिल्म लाइन से पूरी तरह लुप्त हो गई बाटे और आप लोगन के पता बा कि विनय आनंद एक सिंगर भी बाटे। यही के साथ ही हम आप सभी के बता दें कि विनय आनंद बॉलीवुड एक्टर गोविंदा के भांजा हमें, लेकिन एकरे बावजूद भी वे कोनो इंडस्ट्री में अपन जगह ना ही बना पाए। दोस्तों, चौथा नंबर पे बाटे मनोज आर पांडे। दोस्तों, मनोज आर पांडे ऊ शख्स हमें जे भोजपुरी में बहुत सारी ब्लॉकबस्टर फिल्म बनाई बाटे। दोस्तों, हम आप सभी के बता दी कि मनोज पांडे एक्टर चिंटू के चाचा हमें। मनोज पांडे अपना पहला कदम लहरिया लूटा ए राजा से शुरुआत कैले। फिर इनकर कई फिल्म फ्लॉप भइले के बाद ये अपन करियर डायरेक्टर की तरफ शिफ्ट कैले। हम आपके बता दें कि मनोज अपन फिल्म से ज्यादा अपन कंट्रोवर्सी की वजह से चर्चा में बनल रहे। शायद यही वजह से इनकरो नाम फ्लॉप सुपरस्टार की लिस्ट में शामिल हो गई बा। तो दोस्तों, आप सभी के आज के ई वीडियो कैसन लगल कमेंट करके जरूर बताइए। वीडियो पसंद आए तब वीडियो के लाइक शेयर और हाँ सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है एक नया रोमांचक वीडियो के साथ।